जोहार छत्तीसगढ़। मैं तेजराम देवांगन, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अध्यक्ष तिल्लाखड़ के। आज हमन भैंसर कंपनी के जो शौर्य इस्पात अउ पावर लिमिटेड कंपनी हवय, इहाँ पहुँचे रहे हन, जिहाँ 50 मजदूर मन के समस्या रहिस हवय। कलेक्टर दर में मजदूरी नहीं मिलत हे, 419 रुपये जो देना रहिस हे अकुशल श्रेणी के मजदूर मन ला, अउ इहाँ महिला प्रशासन के भी व्यवस्था नहीं है, महिला मन ला अभद्र व्यवहार करे जाथे। यहाँ जो कंपनी वगैरह के वो जो सुपरवाइजर है, अउ बहुत झन हवय तेन मन ह। और यहाँ सुरक्षा की दृष्टि से कोई जैसे जूता है, हेलमेट है, ग्लव्स वगैरह है, वो मतलब नहीं दिए, कभी भी मतलब ऐसे दुर्घटना हो सकथे, तो कभी भी मतलब जान माल के हानि भी हो सकथे। तो कंपनी प्रबंधन से आज हमन बात करे ला रहे हैं कि जितना भी मांग है, तेला जल्द से जल्द पूरा करे जाए। जोहार छत्तीसगढ़। का मांग ल लेके आए हो आप मन इहाँ? जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। नाम? मोर नाम महेश कुमार साहू हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना तिल्दाखंड अध्यक्ष। ये बहेसर गांव में एक इस्पात लगत हे भाई, वहाँ बहेसर गांव के मजदूर भाई बहिनी मन काम करथे, वहाँ ओकर मन के बरोबर मजदूरी, ना सुरक्षा, कुछ नहीं है। उही पर्पस में हमन ये प्लांट में आए हवन। तो आपके मांग का है? प्रथम तो सुरक्षा है। हाँ। ये सुरक्षा के उपकरण है, जेमे ग्लव्स लगत, तेमे ग्लव्स, जूता के जगह तेमे जूता। सुरक्षा उपकरण उपलब्ध हो जाए। और कलेक्टर दर 419 रुपये जे कलेक्टर दर निर्धारित हवय, वो हमन ला रोजी मिल जाए। ठीक। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मैं अंबिका डहरिया। हमन ला जैसे कि महिला मन ला थोड़ा प्रॉब्लम होथे बाथरूम वाथरूम के, वो सब चीज़ मतलब दिया जाए। और जो सब चीज़ है मतलब हेलमेट उलमेट है, जैसे कि जूता वूता है, ग्लव्स है, ये सब चीज़ दिया जाए। हाँ, मतलब जो प्लांट में मतलब सेफ्टी है, जो सेफ्टी देना चाहिए वो नहीं मिलत है ना? हाँ, नहीं मिलत। है ना? बाथरूम वाथरूम के जो भी लेटरिन बाथरूम की सुविधा नहीं है, हाँ। है ना? ठीक। आए हुए हो प्लांट में? जोहार छत्तीसगढ़ भैया। जोहार, जोहार। हमन आए हन शौर्य इस्पात प्लांट हवय, जेन बहेसर में अभी नया नया लगाए हे, जेकर द्वारा मजदूर मन से जो काम करवाए जाथे, काम जो करवात हे, कोई प्रकार के सुरक्षा के उपकरण करवाए नहीं गए। कैमरा वाले मन से मैं एक बार निवेदन करत हूँ कि दीदी मन के, भैया मन के पैर साइड और ओकर सिर में भी दिखाया जाए कि कोई प्रकार के हेलमेट, जूता या हैंड ग्लव्स वगैरह कोई प्रकार के उपकरण दे नहीं गए हे, जेकर से जान में खतरा हमेशा बने पड़े हे। लोहा लक्खड़ से संबंधित पूरा काम हे। और दूसरा चीज़ ये हे कि ओकर मन के जो कलेक्टर दर हवय, वो कलेक्टर दर के हिसाब से ओकर मन के रोजी पानी दे जाए। ओकर अउ जो शोषण होथे, जो ओकर ऊपर अभद्र टाइप के व्यवहार करे जाथे, ओला सुधारे जाए। जोहार छत्तीसगढ़।